जोहार होरमा कुँड़ुख़ारिन, कुँड़ुख़ एजुकेशन चैनल निमन होरमारिन स्वागत नन्दन। तो नाम इन्ना इन्नेलता पुथी इदिन टूड़का रअदस इग्नेस कुजूरस, और ई इन्नेलता पुथी उपन्यास पुथी तली। ईता दिम नाम इन्ना जोक जोक मेन्ता एरोत। एन घोखदन का इबड़ा मेन्ता एन पहले भी नन्ताचकन चिचका रअदन। पहें फिर भी एक बार रिवीजन लेखा नीम भी इदिन बचआ लेवा तो दव मनो। तो गुचा इन्ना ता नाम मेन्ता ओरे नन्दत। पहला नंबर रई नम्है, इन्नेलता एन्देर पुथी तली? तो ईद एन्देर पुथी तली, ईद उपन्यास पुथी तली। अन्नेम दूसरा नंबर, इन्नेलता उपन्यास पुथी ने टूड़की रई? तो इदिन ने टूड़की रई, इग्नेस कुजूरस। अन्नेम तीसरा नंबर, इन्नेलता उपन्यास पुथी एका चान नू बीड़रा? तो ईद एका चान नू बीड़रकी चा, तो 1962 ईस्वी चान नू। अन्नेम चौथा नंबर नाम एरदत, इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? तो इग्नेस कुजूरस एन्देर पुथिन ख़ोंड़हा मझी ओथरस? तो इन्नेलता पुथी। अन्नेम पाँचवा नंबर, इन्नेलता उपन्यास पुथी नू एवंदा गोटंग टीप रई? तो एवंदा गोटंग टीप रई? तो इया पंचे गोटंग टीप रई। अन्नेम छठा नंबर, अंजेला टीप नू टूड़ुस गही एन्देर नामे तली? तो टूड़ुस गही एन्देर नामे तली? तो इग्नेस कुजूर। अन्नेम सतवा नंबर, अंजेला ओन्टा एन्दरा रहचा? तो अंजेला एन्दरा रहचा? तो अंजेला कुकोय रहचा। अन्नेम अठवा नंबर, अंजेला गही एका पद्दा तली? तो अंजेला गही एका पद्दा तली? तो कड़गे मांडर ब्लॉक। तो इदिन अख़ना रई भइयोर संगी बगर, इबड़ा मेन्ता अरा ई पुथी ते कम से कम तीन चार गो मेन्ता मिनी दिम ची। तो इबड़ा धुरमी एकदम दव लेखा मेन्ता रई, तो इबड़ा एकदम मेद्दो नू ओक्ताना लेवना रई। अन्नेम मुन्द एरदत नाम, अंजेला तंग्यो गही एन्देर नामे तली? तो अंजेला तंग्यो गही एन्देर नामे तली? तो पेंड़े। अन्नेम 10वाँ नंबर, अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली? तो अंजेला तम्बस गही एन्देर नामे तली? तो आस गही लम्बू नामे तली। अन्नेम 11 नंबर, अंजेला एकसन रआ लगिया? तो अंजेला एकसन रआ लगिया? तो अंजेला एक्का बबुस गही एड़पा नू रआ लगिया। अन्नेम 12 नंबर एरदत, अंजेलन तंग्यो तम्बस चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर? तो अंजेलन तंग्यो तम्बर चोन्हा ती एन्देर नामे बआ लगियर? तो अंजू नामे बआ लगियर। अन्नेम नाम मुन्द एरदत 13 नंबर, पेंड़े लम्बू एड़ो सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्देर एरा लगियर? तो पेंड़े अरा लम्बू इबड़र ओन सन्नी तिम अंजेलन टूड़ता बचता गे एन्देर एरा लगियर? तुंगुल एरा लगियर। तुंगुल माने सपना एरा लगियर। अन्नेम 14 नंबर एरदत, अंजेलन राँची नू उइनर होले आद एका स्कूल नू टूड़ा बचआ काली? तो अंजेलन राँची स्कूल नू उइनर होले एकसन टूड़ा बचआ काली? तो ईद लोरेटो कॉन्वेंट नू काली। ई मेन्ता भी कै बार नम्है बिड़ना नू मिनी ची भइयोर, तो इदिन भी नमा गे मेद्दो नू ओक्ताना लेहोना रई। अन्नेम 15 नंबर एरदत, अंजेलन तंग्यो तम्बस एका अड्डा गुसन एरनर? तो अंजेलन तंग्यो तम्बर एका अड्डा गुसन एरनर? तो फिराया लाल चौक गुसन। इबड़ा हुरमी ती एकदम अकय दव दव मेन्ता रई। इदी चड्डे इबड़न एकदम पूरा मेद्दो नू ओक्ताना लेहोना रई, और एन इदी चड्डे भी इबड़न एन रिवीजन नन्ता चालदन। काहे कि आजकल नाम एन्दराम भी मेन्ता चे एन्दराम भी नलकन जितना रिवीजन ननोत ओत्तिम नमा गे दव मनी। 16 नंबर एरा, पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो पेंड़े अरा लम्बुस गही एवंदा गोटंग ख़द्दर रअनर? तो ओन्टे कला रई, ओन्द गोटंग, ओन्टे कला रई, खली ने रई, अंजेला रई। मुन्द एरदत 17 नंबर, लम्बुस एन्देर नलख नना लगियस? तो 17 नंबर ता मेन्ता रई, लम्बुस एन्देर नलख नना लगियस? तो लम्बुस चौकीदार गही नलख नना लगियस। अन्नेम 18 नंबर, लम्बुस गे चन्दो डिब्बा एवंदा ख़क्खरआ लगिया? तो लम्बुस गे चन्दो डिब्बा एवंदा ख़क्खरआ लगिया? तो एन्दी ओन्द, यानी 21 रुपया ख़क्खरआ लगिया आस गे। अन्नेम 19 नंबर, लम्बुस गे एड़पा नू जोक एन्देर नना लगियर। तो लम्बुस गे एड़पा नू और भी हनी आलर रहचर अबड़र एन्देर नलख नना लगियर, तो खेती पाती नना लगियर। अन्नेम 20 नंबर, अंजेला लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। तो अंजेला लोरेंटो नू एन्देर नना गे सेब्बा कत्था मल रहचा। तो 20 नंबर गे दौ उतारा मनो कालो टूड़ा बचआ गे, अदिन टूड़ताना बचताना असन एन्दरा सेब्बा कत्था मा रहचा, असान बात मा रहचा। अन्नेम 21 नंबर एरदत, अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिब्बा लग्गा लगिया। तो अंजेला गही टूड़ना बचना बारी एवंदा ढिब्बा लग्गा लगिया। तो मुन्दी पंचे यानी 35 रुपया लग्गा लगिया। अन्नेम मुन्द एरदत नाम, अंजेला तंग्यो तम्बर गही घोख रहचा का अंजेला गही सिखिरना मुंजरओ होले आद ओन्टे एकसन रओ। तो अंजेला तंग्यो तम्बर गही एन्दरा घोख रहचा, तो आद एकसन रओ, तो बंगला नू रओ। अन्नेम 23 नंबर एरदत, अंजेला ओन्टे बंगला नू रअर की नेखय तंगदा बगारिन पढ़ाबओ। तो नेखय तंगदा बगारिन पढ़ाबओ, तो कुँड़ुख़र गही तंगदा बगारिन पढ़ाबओ। अन्नेम मुन्द एरदत नाम 24 नंबर, अंजेला सियान मंजका ख़ोख़ा एकाने डहरे नू एकी। तो अंजेला सियान कोहाँ मंजका ख़ोख़ा एकासे डहरे नू एकी, मलदव डहरे नू एकी। अन्नेम 25 नंबर, अंजेला कुँड़ुख़र गही एन्दरन एन्देर मल पत्तारआ लगिया। तो अंजेला एन्दरा मल पत्तारआ लगिया कुँड़ुख़र गही, गुचा नाम एरदत, नेग चालो, परब त्योहार, आयो बबारिन, अरा जतरा सेंदरन। तो अंजेला एन्दरा रहचा कुँड़ुख़र गही इबड़न मल पत्तारआ लगिया, मल पसंद नना लगिया। एन्दरन एन्दरन, नेग चालो, परब त्योहार, आयो बबारिन, अरा जतरा सेंदरन मल पत्तारआ लगिया। अन्नेम 26 नंबर, अंजेला तंग्यो तम्बर गही एन्दरा कानुम काली। तो अंजेला तंग्यो तम्बर गही एन्दरा कानुम काली, तो उमर कानुम काली। अन्नेम 27 नंबर एरदत, अंजेला तंग्यो तम्बर गही एन्दरा मुंजुरनुम काली। तो अंजेला तंग्यो तम्बर गही एन्दरा मुंजुरनुम काली, तो धन खुर्जी अबड़र गही मुंजुरनुम काली। अन्नेम नाम मुन्द एरदत, अंजेला गही एकाने एड़पा नू लवारिस मड़ा ख़क्खरई। तो एकाने एड़पा नू ख़क्खरई, तो कड़रू ता खंडहर एड़पा नू ख़क्खरई। है मला, अंजेला गही लवारिस मड़ा। अन्नेम 29 नंबर नाम एरदत, अंजेला टीप नू एम्है कुँड़ुख़ टूड़ू बचउर गे एन्देर एन्देर महबन बछाबअना रई। तो अंजेला टीप नू नम्है टूड़ू बचउ आलर गे एन्देर एन्देर हनी महबन बछाबअना रई। तो इदी दौ उतारा मनो कालो दौ लूरन, ख़ोंड़हा, आयो बाबा गही महबन बछाबअना रई। अन्नेम 30 नंबर, नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही चिहुट ननोर होले बरना उल्ला नम्है डहरे एकाने मनो। तो नम्है कुँड़ुख़ महबन बछाबअना गही नाम चिहुट ननोत होले बरना उल्ला नम्है डहरे एकासे मनो, तो पंगे मनो, दव मनो, है मला। तो इसन नम्है एन्देर मंजा इन्ना ता मेन्ता मुंजरा केरा। तो नीम एन्देर ननके सब्सक्राइब ननके और भी संगी बगर गुसन शेयर ननके और चाड़े चाड़े 1000 सब्सक्राइबर अंड़सता, फिर नाम लाइव बचना ओरे ननोत, अरा लाइव नू नाम एक नंबरिया मेन्ता ननोत। है मला, लाइव नू एक नंबरिया मेन्ता नना गे और भी अकय दव लग्गी। तो नीम जितना चाड़े अंड़सता चिआ, उतना चाड़े नाम लाइव क्लास बचना ओरे ननो चिओत। तो एकासे लग्गिया इन्ना ता मेन्ता कमेंट नना की तेंगके। अरा जितना चाड़े कोशिश नना संगी बगर गुसन शेयर ननर की सब्सक्राइब नन्ता और 1000 सब्सक्राइबर अंड़सता। इन्ना होरमर नी इन्दम बादन दव माखा वीडियो एरा गे धइन बाखदन।